खाई देखु केते स्वादिष्ट ना भल लगे ना भल लगे सांग माने आज आमर करबा एग राइस बा अंडा भात चलतु केमिति कोन आम रोसई करछंती अंडा भात देखिबा पूरा घर स्टाइल रे गाँवली स्टाइल रे करबा चलतु प्रथम तेल पकेले एटा रिफाइन तेल बोधे रिफाइन तेल पकेले तापर ता दटे लुण ऐड कर देले हळदी पकेला तापर देखंतु अंडा भांगी पके देले तो देखो अंडा को भाजी नहीं भाजी छोट छोट कर देइछंती एटा कोन गोटा जीरा पकेला एटा कोन भुसंग पत्र कोन प्याज आसनटा बढ़िया भुसंग पत्र देला प्याज रे हल्का लुण पकेला ना तापर टी हल्का हल्दी पके दबो ना तापर टमाटो पड़ला एटा लंका गुंड बर्तमान जो भाजी रखितले अंडा ताको पके देबा हां पके देला ये मोटरटा बंद कर दे पानी से बर्तमान हमर जो गरम भात बर्तमान आमर एटा पड़ला जो फ्राइड राइस रो मसाला पड़े से मसाला बर्तमान देखो आमर प्रस्तुत हो जाइए अंडा भात बा एग राइस ताको काढ़ी नबा चलंतु आ जने भाई के भी पचार के देखिया मैं टेस्ट करी देखन केन लागी भल लागे एटा अंडा भात खाई देखन भल लागे भल लागे सतन खाई कहू हां सतन भल लागे बार भल लागे